मटक मटक चलबे ना गोरिया, बीचे डहर के रे ये लोग काला आदमी चल रहा है। किसी मुसीबत से जो घबरा जाता है वो अनाड़ी होता है, हार को भी सामने देखकर जो लड़ जाता है वो खिलाड़ी होता है। जोहार नमस्कार, रौरे मन देखो थी प्राइम सादरी, रौरे मन साथ में रचिता तिर्की। आज हमरे उपस्थित हुई जही बानरहाट ब्लॉक अंतर्गत कटहलगुड़ी चाय बागान कर फुटबॉल ग्राउंड में। आज यहाँ फुटबॉल टूर्नामेंट आज से शुरू होने जाते तो यहाँ पर आयोजित कमेटी द्वारा ये कार्यक्रम पर आयोजन करल जाइए। तो ये खेल का जितना भी विषय वस्तु है हमरे मन यहाँ पर आयोजित कमेटी मन से बातचीत करके जाने का प्रयास करो कि ये खेल कितना दिन तक चलने वाला है, साथ ही खेल में कितना प्राइजेस है, कितना टीम टोटल कितना टीम है, इस सब जानकारी लगिन रौरे मन जुड़ल रहो प्राइम सादरी कर साथ में। परिचय जानिक चाहिए। मैं विजय माली जे football committee secretary. जी ये टूर्नामेंट खेला होते हो कितना दिन तक चलने वाला है? इटो एखन तो फिलहाल कोनो सीमा ना के हमें आगे भी चलते रही, हमें जैसे जैसे चलाब ओकर चलते रही खेला तो। इसमें खेला का कितना कितना प्राइजेस रखा है? इटो फिलहाल एखन है कि 2023 कर लागिन विनर के लागिन 1 लाख और रनर्स का लागिन 50,000 50,000 रुपया। और जे खेला में मुख्य अतिथि के रूप में के उपस्थित हुई हैं? मुख्य अतिथि में हमें यहाँ कर सबसे पहले तो हमें बगान का चाय बगान का प्रबंधक महोदय है हुआ है, और बाकी हम जिला परिषद में हैं MP MLA सबके हमें इन्विटेशन करी से हमें सब आवे गला हैं उन्होंने। रौरे मन खेला जे रही खानी ई खेला के रखे के पीछे का उद्देश्य रखल? हमिन के उद्देश्य है कि गांव में सबके एखन मोबाइल में सब व्यस्त रहना, वो मोबाइल के छोड़ के सब खेल में तनिक ढुकबेन खेलबेन, आगे स्पोर्ट्स में भी आगे बढ़बेन, ओकर से का एक देश कर भी आगे बड़ा अच्छा हो सकेला खेल में, ये सोच के हमिन खेला तो आएगी। और जे हमरे देखी लेकिन एखन ई खेल के माध्यम से रौरे उच्च जितना छोड़ा छोड़ में का संदेश देवे चाहल जे मतलब मोबाइल में ज़्यादा आजकल नहीं और खेल कूद में आप मतलब आगे आवे नहीं खोज होता है, उनके के का कहे चाहिए? उनके कहे चाहिए कि मोबाइल के छोड़ के कुछ समय के लगे नहीं भले, लेकिन स्पोर्ट्स में सबके आवे चाहिए उनके, ताकि अपन स्वास्थ्य भी अच्छा रही, अपन हेल्थ भी अच्छा रही और सर खेल कूद में भी अच्छा नाम हुई, ताकि देश भी आगे अच्छा खेल कूद करके नाम कर सकें। हमें प्राइम सादरे की भी सुने के मिले कि कटहलगुड़ी जो टूर्नामेंट जो होवेला यहाँ कर फुटबॉल टूर्नामेंट यहाँ बहुत सारा दर्शक मन में भारी संख्या में उपस्थित होवेन और ये खेल के एंजॉय करें, का सच में ऐसा होवे लेकर बारे थोड़े कुछ बताइए। हाँ वो तो है, एखन से नहीं आज से नहीं तो हमें कर जे बीते पहले बहुत पूर्व से ऐसा चलते आवत इटो, और शायद भगवान का आशीर्वाद एक शायद से चलते ऐसा होएला कि कटहलगुड़ी में ऐसा दर्शक भीड़ होवे ना, और रोड में देखे लाएगा यहाँ कितना भीड़ होल नहीं हो सके, एक बार शूट करे सकबा तो इन भी देखे सकला। ठीक है दादा, धन्यवाद। Okay thank you.